बच्चा हालिया लिखो। ऐसे क्या कर रहे हो? ठीक नो? ठीक है। अरे बाप रे बाप, ये कोनी के सूता तैसन त खाते उठो तैसन त खाते नहीं कि कौची के पेट ह दादा। सूतो तो उठो तो खाली खा इतना खाते सन, लेकिन इनके देह पर हेरा नहीं खेरो तो हरियाइले जाते सन। भाई देखे के एक बिता बैसन बाबू दू थरिया भात खा जाते सन, कहने काची के भगवान इनके पेट बनैले बन। देह पे हेरा नहीं खे लकड़ा नहीं में, लेकिन के तोंद कोसा निकलल बला ताकि यही में कहूं के तना 8 महीना के लइका बा जोई से तोंद लागता कि अब फाटी तो तब फाटी। भाई कितना बोलत रहा कुछ करत रहा, यानी कि खाए से मतलब बा, खाली खाए से कुंभकर्ण के खानदान से जन्म लेले वैसन की का एगो होने पिंगिल परतिया चिला एकदम जीत अन का सा गइल कि भाग जाई छोड़ छाड़ के। ये तो बा बहरी कुछ काम करत रहती तो हमू मर्दाना नहीं छोड़ छाड़ के भाग जैती। घर में बा रो के गिलगिला के कसम करही के बा करम फूटल हमार जौन होसन घर में बियाह हो गइल नतिया के बेटा जी तो कबो हो देखले एगो दादा ओने कुकड़ू कू करता रुका दादा तारा जे मुड़िए में मोर के तरह के झोल के खा जाता नहीं सब जाने से जीवे और कुता गिल बा हमारे। बाप रे बाप एगो रहला दुख तब ना कितना दुख गाई हम हाय देही हमर कोसर बोल जाता खाली काम करत रुका ए माई पिंगिल पर तरु आवत तनी रुका हां आवत तनी मन तो पता के फेंक दिले जाके ने पूरा भात यानी कि एगो पगोर ना चाहिए, एगो पगोर से पेट ना भरी। भाई देखो त इतना भात बनैले बनी ना इतना भात हो रहा है में तनिको टाइम ना लागी। एगो महारानी बड़ी ना ए दीदी आज डाढ़ दुखाता आज गोड़ दुखाता जब देखो तब बीमारे रहेली। एगो हम तो निरोग बानी भगवान हमारे के मशीन बना के भेजले बन कि जा तारा कुछ ना होई तार देह मशीन ह तू जा सलामत रहबू। हम थोड़े बीमार पड़ी ना हमार तो मशीन ह देह थोड़े ह। अभी सब्जियो ना कटनी का करी कहाँ रखनी पहुँचलिया आ तोनी के खा के हट मुसर किनारे हां कि तोनी के पेट नहीं के भरत हां पेटवा नहीं के भरत मुंहवा नहीं के दुखात तोनी के। बाप रे बाप ऐसे खा लो ना आदमी खाई खाते नहीं के जन्म ले रहीसन की का हाथ ना आलू बनू साग में खत्म। बाप रे बाप ऐसे लागत कि एथी घुस गइल बा घर में राक्षस घुस गइल बा एकदम राक्षस घुसिए गइल बा। एगो महारानी के अभी उठे के बेरा नहीं खे भइल जाके पलंग पर दातन देन तब उठी है। ये जुग के जमाना आ गइल बा। का चुनु चुनु कइले बैस गे हां ए नेटा ही नेटा बोल फेंकत रहिसन ठूसत रहिसन। चीरी जल्दी हम सब्जिया अरे जल्दी मने लइका खेले कि ना रे कितना रोतिया तोर पेट नहीं के भरत ओय हो दादा होय देखो ना ए दादा कितना भात लेवती रे अगे माई तोर पेट नहीं के भरत कितना भात ले बड़े हई हाय अभी हे में इतना भात बा हाउ दे दी काउ तो सलियो दे दी कितना खइबे हां कितना खइबे सब खाई खाए माई हमर करे जवा खा ला ना मोटा जेबू हमर करे जवा खइबू भूज दी करैया में आ खइबू ना एकदम ससरिए घिचल तार बंद कर दे हम जल्दी खा कर लइका खेलावा त अब के लइका रोलू तब तरह के छठी के दूधिया दिलवा होतनी। मोतिया के बेटा ना सुतला में चैन बा ना जगला में सांझी खनी बना खा के सुतो तो सुबेरे के चिंता रह कि का बनाई का थी खियाई देह पर हेरा नहीं खे रहत है। नोतिया अलुयो सब सरल दे देले बा नोतिया के बेटा रुपया ले होता सन खाता ना गांव में बा 20 रुपया आलू आ हिजा ले होता सन घर दुआर भी 30 रुपया ये आलू के इहो आगे मुतले बड़ा सा छिल्ला नमो निके के छिलिया मुझे तो बच्चा हालिया लिखो। ऐसे क्या कर रहे हो? ठीक नो? ठीक है।
जो बुचिया जल्दी जल्दी खो ना था अयन बड़की माई तो फिर डांटे लगन तो बड़की माई बनाते रही नो बतावा तो धली भाई नो तो फिर मार भात खाए के गरम गरम फिर सब्जी बनाते नो तो फिर खाए के सब्जी भात है ठीक नो और खो जल्दी जल्दी पर खा हले बस मैं क्या करते हैं एक टाइम में हमारा बुझाता कि 4-4 किलो आलूआ बन जाता है हतना आपसे 2 पेट 4 पेट करे था आलू में हो जाए लेकिन है नहीं के अनकरा जामल के हमरा करे में लेकिन बड़ी बुझाता है अपन जनमाई रहित क्वेश्चनो रहित तो कह लेती दूसरा के जनमाई के करे में बुझाता कि इनके का करी और वो बाड़ी सन त बेटी इन्हीं के तिलक के फिकिर अच्छा चिंता मत कर जा लोगले अलगा कर तनी खा जा जितना खाए के हमारे जिंदगी में राज कल जा लगले 6 महीना के बाद तो निके अलगा ना कर दे हम के टेंशन लेवे जाई दादा लड़की के सियान होके टाइम लगता एक तो खा के सुन दादा दूध थरिया जना घरे जई हसन हमर नाम नाके कटवा दी हसन अभी तो इतना खाते सुन जब सियान हुए सन त कितना खोई हसन तले हम अपने अलगे हो जाए कोई कोई ना कि बाटल भाई पड़ोसिया का मतलब पड़ोसी से ना ओकरा घर जाए में ना थी करम वैसे खा लसन बाल बच्चा बाप रे बाप एगो दूगो बैसन करे में कितना थी बुझाई चला हो सब्जी धोई होने जल्दी मन से अब 4 गलुया चिर देनी इतना में होई एते चूल्हा पर नहीं तन भाता बनल बा तो दादा हां तन नाइका भाता बनल तो आ उ सब खा गेलिस रे एक डेगचा भात ले कुल खा गेलु सन दुनो मिलके दा आई हे किस्मत एनी के पेट हो कि का हो दादा आय हई देखत न पसुलिया यही ले गर्दनी धके रेत दे दा आ गया तो हद थेथर बाईसन कसना घ के जामल बाईसन गे हां तनी के लइके सुन की बानर गे हतरा बंदर ना खाथे सन उछिल उछिल के दा भात कोई कही कि हाथ ना खाथे सन बिटिया हां तनी मोटाइल रहती सन भंगाइल रहती सन तो कोई कहबो करत कि ना खइला पियला घ के बाईसन एनी के दिन पर दिन खाते सन और जे खाते सन लेकिन तो लगते हम जे एकनिए के खा जाता है हई देखो तो न खुराना दागिए देम हई दागिए देम दबा तनी के खान जाऊर तो सब्जिया बने दाए माई तबे न खइबू कि खाली छुछे भातवा खइबू हमी के मार भात खा ले हम जा ओ ये तो मार भात खा लेबे हां नमक डाल के लेकिन खइबे ना हां आई सब्जिया बन त ना खइबे ना ई के खाई हमने करू खान जा फिर बादी में खान जा अच्छा फेन खइबे अभी मार भात खइबे आ फिर सब्जी भात खइबे दिन में खाली खाते रहबे पढ़बे लिखबे ना तो ना लिखैबू तब नो ने में लिखैबू तब न बीता भके बिटिया भी कितना सुटू सुटू लड़ती है रे तोर माई कहां भी है रे ओकरा लिखे बुझत की करी चल भाग खइए बाद में लिए भात बा तो कुल तो साली ले कपड़ा में पटक देम तहार जो चुरकी मारे कुल कबार ले हम आ तो कहां चटतइस रे नेटाही हैं तोरा नहीं के अभी पेट भरल होद लेकिन बड़ा संभाल बच्चा ये दादा ये नी के चलते हमार भोरे भोरे कपार में दर्द हो जाता चलो संजा सन 1 घंटा के बाद खइयो सन हम सब्जी धो के छेव के दसन हमरा पहले आज बहकता गैस नहीं के किया गैस पास करम तन की बेसी डाल दी ना कि दोबारा आग ना सुन गावे के पड़े त न एक बेटा जल्दी ई लकड़ी गुठा ठंडा पाला में लहरत नहीं खे